सफा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। मां मदीने पाक वियुमि हिन रमज़ान में अल्हम्दुलिल्लाह अल्लाह साईं सआदत नसीब फरमाई ऐं पोएं साल इन्हनि ई ॾिहाड़नि में अॼु काई अगस्त 23 मां 21 ते पहुतुमि। माना उहे ॾिहाड़ा अॼु वरी मुंहिंजे दिमाग़ में गर्दिश कनि था ऐं मूंखे सोशल मीडिया जी मेमोरी वरी फिराए ॿुधाए थी त हिन साल तूं हिन पोएं साल हिते हुएं। अल्लाह साईं खां दुआ आहे त अल्लाह साईं अव्हां समूरनि खे बार बार हरमैन जी हाज़िरी नसीब फरमाए। ऐं उन वक़्तु मां जबले ओत ते असां बीठासीं, चंद दोस्त कुझु मदीने जा हुया, कुझु हितां जा हुया। पोइ उते जबले ओत ते बीह करे उतां जेके हरम जा मीनार आहिनि उहे नज़र ईंदा आहिनि मदीने जा, ईंदा आहिनि साईं, जेके विया आहिनि उन्हनि खे ख़बर आहे मीनार। उन वक़्तु मां ओॾे मुंहुं करे पोइ पढ़ां पियो, ये शहरे महब्बत यहाँ मुस्तफ़ा है, यहीं घर बनाने को जी चाहता है। वो ये सोने से कंकर ये चांदी सी माटी नजर में बसाने को जी चाहता है। वो शहरे महब्बत जहाँ मुस्तफ़ा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। वो शहरे महब्बत। अबा तूं परे छो बीठो, तूं त हेॾे हुज न। सलाम अथई। न भाई, हे त केरु हलाए? अबा टेम्पो अथई, तव्हां हिते वेही रहो न कुर्सी ते, तव्हांखे ॾिनी अथनि इन करे कुर्सी। वो शहरे महब्बत जहाँ मुस्तफ़ा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। वो शहरे महब्बत जहाँ मुस्तफ़ा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। वो सोने से कर वो चांदी सी माटी नजर में बसाने को जी चाहता है। छॾिया छॾिया, ठीकु आहे। हाँ अबा तवजो हाणे हेॾे कर, हाणे हेॾे कर, ईअं न कर, ईअं न कर, ईअं न कर। तवजो हिन तरफ़, खिलो पो, पंहिंजी ॻाल्हि ते कंहिं ते खिलंदा मतिलबु बाद में। हाँ जो पूछा नबी ने के कुछ घर भी छोड़ा, तो सिद्दीक़ अकबर के होठों पे आया। जो पूछा नबी ने के कुछ घर भी छोड़ा, तो सिद्दीक़ अकबर के होठों पे आया। माल दौलत की क्या हैसियत है, जहाँ जान लुटाने को जी चाहता है, वहाँ माल दौलत की क्या हैसियत है, जहाँ जी लुटाने को दिल चाहता है। वो शहरे महब्बत जहाँ मुस्तफ़ा है, वहीं घर बनाने को जी चाहता है। सोणे अली साईं जी मनक़बत थी वई आहे। अली जे पाक कदमनि जी वरी इंशाअल्लाह ॿिए चकर तव्हांखे ॿुधाईंदुमि, छो त फरमाइशो।